ಹಾಯ್ ಗೊತ್ತಾ ಮಾತಾಡ್ ನೆನ್ಸಲ್ಲಾರ ನಾನು ಅಂಗಡಿದವನಿಲ್ಲ ನನ್ನ ಪುಳ್ಳಿಯವರಿ ಪಂತೆ ಶಾಂತಮಾರಿದ ವೀಡಿಯೋ ಮಲ್ಕೊಂಡೆ ಅಂತ ಶಾಂತಮಾರಿ ಪೋಯಿಂದ ತಿದ್ದಾಡಿದೆ ಹೋಯತ್ತೆ प्रिया कुठला राहतो देवाप्रमाणे जेजू ख्रिस्ताची शुभवार्ता महिमा तुका सौम्या आणि साधुकान बरे पोलिस बरीना बरे पोलिना बरीना त्यांची ओळख आणि साथीपणान कित्याक वापरले की काही साथीपणाने म्हणजे गुटामी आमच्या हर एकल्याच्या कुटुंबाबरी आसले मार्टिन आणि जेलीचे नऊ झाला संत घरात मार्टिन वृत्तीचे वाच रिपेअर करता जाणार आहे त्याची पडले एक वरा हर एकल्याने आमच्या कुटुंबात दिसपडते पळोवचे दिसपडते भोगचे आणि दिसपडते साक्षी साक्ष दिवचे कुटात ते रस्ता देखून बाबा फ्रांसिसान म्हणे ख्रिस्ताक साक्ष दिवचे कुटा ख्रिस्ताक साक्ष दिवची ख्रिस्ते कुटुंबा बांदून हाडून आणि हाच्या मुखांतर सोम्याक साक्ष दिवंक आमकां बरें दिता हांवें सांगीत आमच्या सबार कुटुंबांनी वाळय म्हणल्या बरी आयल्या मारेकार अनाहुता आमच्या कुटुंबांत येवन रावल्या नासाची ಫ್ರೀಯಾಗಿ ಹಚ್ಚಿ ನೋಡಿ 10 ನಿಮಿಷದಲ್ಲಿ ನಿಮಗೆ ಗುಣ ಕಾಣುವಂತಷ್ಟು ಸಂಜೀವಿನಿ ಆಯುರ್ವೇದ ನವನಿಗಳ ತೈಲವನ್ನು 34 ತೈಲವನ್ನು ನಮ್ಮ ಪ್ರಚಾರ
जायनात सगळ्यांच्यात अंजुरां काडून जायना संजीवनी काटेरी म्हळ्यार कितें काटेरी म्हळ्यार आमच्या हातून बस्ती झाडां ह्या झाडांनी फळां जायनात थंय बरीं फळां जातात ह्या नमणेची फुलां मात्र जातात आनी ही झाडां जावन आमकां अंजुरां जाय म्हळ्यार अंजुरां म्हळ्यार चोरी फळां मोठा जावन रगात येता तोरे आमी रुची फळां खायचे फळां खायची तोरे खांटेरी आनी साऱ्यांच्या लागीं विचारूंक घालूंक जायना तोरानो तोरे सबार कुटुंबाची वडील हांगासर तुमी ह्या एकाची सत्तर झाडां जावन आवाज साऱ्यांचो जावंक पावला असल्या जावन आमकां बरी फळां आमी टीव्हीर सांगी दिसभर आमी दिसभर मोबायलार सांगी आमी मादक द्रव्यात सांगी वायट आनी शरांटे जावन बदलूंक नागी भावा भयणीनो तर आज आमकां सामी विचारूंक जाय आमी तर दरे बरी कुटुंबां क्रिस्ताक साक्ष दिवची कुटुंबां कशी बांदून हाडची बरे कार बरे शोकेजी जायती मोबायल फोन सजय आमच्या लागीं दायाळ्या सजय आमच्या लागीं सोंसणीकाय सजय आमच्या लागीं बोंसकाया सजय आमच्या लागीं मोगा सजय हे शब्द तुमी पयले बरी आयकोवचे न्ही हे शब्द तुमी जायते बरी आयकल्यात पण हे शब्द एक आवाज गर्व आसा हर एकल्याते इल्लोसो स्वर आसा हर एकल्याते इल्लोसो मोसोर आसा पूण जर तर सोमयाक आमच्या कुटुंबांत आमी रीग दिता सोमयाक आमी खाण घेता आनी सोमयाच्या आदेशा प्रमाणे आमी आनी सांगून चलप जातले आमच्या हर एकल्याच्या कुटुंबाक प्रेसावांनी बरोवनी आमच्या कुटुंबांनी उणे पडलेले संती भरती करून आनी ह्या पुरबायेची सोबीत भोगसाण्याची मागण्याची कुटुंबां बनवूंक आमकां गुमो करची म्हणून देवाच्या कामाचो गलयतेचो आनी एकवटाचो अनुभव जोडचे आनी कर म्हूण मागता आमकां केल्ल्या उपकारान करता वांटोवंक आनी कश्टां आघात मांडून हाडची ದೇವರನ್ನು ಬೆದರಿಸಿರುವರು ಕಾರ್ಯದ ಸ್ವಯಂ ಸೇವಕರವರನ್ನು ಆಯಾ ಸ್ಥಾನಗಳಿಗೆ ಕರೆದೊಯ್ಯಬೇಕಾಗಿ ವಿನಂತಿ आता आम्ही ख्रिस्त प्रभूचे गीत गाऊचे ಮುಂದಕ್ಕಲ್ಲ ಪ್ರಾರ್ಥನಾ ಮಂದಿರ ಮಾತೆರ್ಲ ವೀಡಿಯೋ ಪಾಡ್ಲಂದಕ್ಕೆ ಎಂದೇರೆ ಅಂಚೆ ವೀಡಿಯೋ ಪಾಡೊಂದುಲ್ಲ ಒಂದು ಅಕ್ಲೆಗ್ ಜಾತಿ ಭೇದ ಪುರದ ಆಲಜ್ಜಿ ಮಾತೆರ್ಲ ಪೋದೊಂದು ತೊಲಿ ಮಾತೆರ್ಲಕ್ಕೇನೊಲಿ ಬೊಕ್ಕ ಹೂವೆ ಸೂತಗ ಮೈಲಿಗೆ ಒಂದು ಪುರದ ಆಲಜ್ಜಿ ಅಂಚಾಕ್ಲು ಮಾತೆರೆಲ್ಲ ಒಂದೇ ಭಾವನೆಡು ತೂಪೇರು ಪ್ರಾರ್ಥನಾ ಮಂದಿರಡು ಹೆಡ್ಡೆ ಮಾತೆರ್ಲ ಭಕ್ತಿಡು ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಲ್ತೊಂದುಲ್ಲೇರು ಅಂಚನೆ ಯಾನ್ಲ ಪೋದು ಉಂತಿಯೆ ಉಂತುದು ವೀಡಿಯೋ ಪೂರ ಮಲ್ತೆ ಏರ್ಲ ದಾಲ ಪನ್ಪುಜೇರು ತೊಂದರೆ ಇಜ್ಜಿ ಮಲ್ಪೊಲಿ ಅಂಚ ವೀಡಿಯೋ ಪೂರ ಮಲ್ತದು ಬತ್ತೆ ಪಂಡ ಸಂತದ ಪೂರ ಕವರ್ ಮಲ್ಪಾರೆಗೆ ಆಪುಜಿ ಅಂಡಲ ಎಂಕಾಯಿನ ಮಟ್ಟಡು ಪೂರ ಮಲ್ತದೆ आम्ही नम्रतेन मागता सर्वेश्वरा ओके प्रतिमेश्वर विस्तारलेले तुझ्या पवित्र सभेसोबत तुझे पसरडीत मुखामळपणे तुका वखले आम्हा समेत संची दया करणे मागता
ಅವನು ಕಾಂಗ್ರೆಸ್ ದೇವತೆ ಬಳಿ ಸಂಗತಿ ಬಗ್ಗೆ ದುಂಜೆ ಸಂಪತ್ತಿ ಬಗ್ಗೆ ಕುಡಿಯುವ ನೀರಿನ ವ್ಯವಸ್ಥೆ ಇದೆ. ಮರಗಳನ್ನು ಅಳವಡಿಸಲಾಗಿದೆ ಹಾಗೂ ಪ್ರತಿಯೊಬ್ಬರ ಚಲನವಲನಗಳು ಮೊದಲಿನ ಒಳಗೆ ಪ್ರಾರ್ಥನೆಗೆ ಮಾತ್ರ ಅವಕಾಶ ನೀಡಲಾಗಿದೆ. ಇದನ್ನು ಪೂರೈಸಲು ಮೊದಲಿಕದ ವಠಾರದಲ್ಲಿ ಪೊಲೀಸ್ ಸೇವಾ ಕೇಂದ್ರದ ಪಕ್ಕದಲ್ಲಿ ಸುಮಾರು 40 ಆಧುನಿಕ ಸವಲತ್ತುಗಳುಳ್ಳ ಶೌಚಾಲಯಗಳು ಬರ್ತೀರಾ ಅಂಗವಿಕಲರಿಗಾಗಿ ಇಲ್ಲಿಗೆ? ಪ್ರತ್ಯೇಕ ಹಾಗೂ ಎಲ್ಲಿಂದ ಬರೋದು? ನಾಗರಿಕರಿಗೆ ಗೋಪೋಲ್ ಮಾದರಿಯ ವರ್ಷ ಬರ್ತೀರಾ? ಶೌಚಾಲಯಗಳಿವೆ. ವ್ಯಾಪಾರ ಒಳ್ಳೆ ಆಗ್ತದೆ. ಕಾನೂನು ಮತ್ತು ಶಿಸ್ತು ಪಾಲನೆಗಾಗಿ ಗರಿಷ್ಠ ಸಂಖ್ಯೆಯ ಪೊಲೀಸ್ ಏನು? ಅಧಿಕಾರಿ ಹಾಗೂ ಏನು? ಪೊಲೀಸ್ ಸಿಬ್ಬಂದಿ ಕರ್ತವ್ಯ ನಿರ್ವಹಿಸುತ್ತಿದ್ದಾರೆ. ನಿಷ್ಕ್ರಿಯದಳ వీడియో తీయరే ಇಷ್ಟ ಲೈಕ್ ಮಲ್ಪ್ಲೆ ಶೇರ್ ಮಲ್ಪ್ಲೆ ಕಮೆಂಟ್ ಮಲ್ಪ್ಲೆ ಏರು ವಿಜಯ ಲಾಕ್ಸ್ಗೆ ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಲ್ದು ಜರಾಕ್ಲು ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಲ್ಪ್ಲೆ ಏರು ನೆಕ್ ಪೋತು ಜರಾಕ್ಲು ಬರ್ಪಿ ಸರ್ತಿ ಪೋಲೆ ಸಾದ ದೋಸೆ ತೊಡ್ನೆ ಎಂಕವು ಯಾವೊಂದು ಇನ್ನಿತ್ತ ವೀಡಿಯೋ ನೀಡೆಗೆ ಮುಗಿಪ್ಪೆ ಎಲ್ಲ ತಿಕ್ಕುವೆ ಎಡ್ಡ ವೀಡಿಯೋಡು ಬಾಯ್.